कौन भी मालूम सब समझ पिंकी अरे बाटी जियोटा तू एक जरा हन्ना घर गुटी के छोड़ा जुड़ी खरी पिंकी हो अरे सारे के मंदिर ने पहला ने तू था सारे बीस खरी वो यही नहीं कर सकते जी बाबा हाँ এই গুটে বড় মশামারছি খালি কথা বলছি তুমি এসে পারিবনে তুমি যাও সে ভিতর সে পড়বা মই এসে পড়বি ମୋ କହିଲି କଥା ଯିବା ପାଇଁ ଝିଅଟା ବୋପାକୁ ବୁଝଉଛି ଯା ଯା ଶୋଇବୁ ଯା ଶୋଇବୁ